आईचे सुवार्तेंत दोन बिरांकुळ गणिता मुखांतर सुवार्तेच्या संदेशाक पाळो दिवन जीनी बदली नसलेल्या विरोध जेजून दिवची चेतावणी आटापल्या। एकसारख्या दोन गणितांनी जेजूचो संदेश जीनी बदलपाक उलो दिता। जो देव पातक अनवाराचे कारण म्हूण चिंताले हीच गजाल मतीन धरन म्हणजे थोड्या गलिलेयागारांक पिलातान जिवेशी मारलेले आणि सिलोयेंत तोर कोसलोन जायते जण मरण पावलेले जेजू उल्लेख करता। जेजू प्रकार ते अनवाराक वळख जाले। हांगासर तांच्या नासाचे कारण प्रमुख न्हय, बगर ते दारुणपणी नास जाले म्हणलेंच महत्वाचे। हिच गजाल वापरन जेजू पातक रडून तुमची जिणी बदलले करीत तुम्ही समेस्त तांचे बरींच नास जातल्यात म्हणल्या उतरांनी पातक रडून जिणी बदलना आसचे वड अनवाराक सरी करता। एकडच्यान जेजूची उतरां पातक रडून जिणी बदलपाची गरज विवरितात तर आनी एकडच्यान जेजूचो संदेश आयकूंचे द्वारे पातक रडून जिणी बदली नसलेल्याचो परिणाम नासाचो वा जीव होगडायलेले तसलो म्हणून शिकयता। फळ दिनासलेल्या अंजुराच्या रुखाची वापारी होच जिणी बदलपाचो संदेश पुनरुच्चार करता। जेजूचो संदेश स्वीकार केल्ली आनी जिणयंत परिवर्तन हाडची फळादीक रुखापरी जातात। फळादीकपण नसलेले जिवीत धरणीक भार दिवचें जाता, नालायक जाता वा वेस्ट जाता। अशें जिणी बदलपा उद्देशी जेजूची शिकवण एक लास्ट वॉर्निंगच सै।